संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के नए व्लॉग में आप मन के स्वागत है। संगवारी हो, देख सकत हो, मैं हवंव अभी टाकीज में, वेंकटेश्वर के भिलाई के टाकीज में। अभी मोला आज खाली खाली दिखत हे जगन पूरा। ए दे आ हे जीतू हा, वो तो काउंटर खाली दिखत हवय, अंदर घुस गे कहत हे। ए तरफ के बालकनी वाला भी खाली दिखत हवय। अब पोस्टर लगे हे ए तरफ, हमन भी चलबो अंदर। पर कल ज्यादा भीड़ रहिस हे कहत हे, लेकिन अभी तो सब अंदर घुस गे संगवारी हो। देखथन अभी अंदर जाके हमन ह कतका पान भीड़ हवय तेला। वो तरफ खाली हे, वो अंकल बैठे हे तो दिखाए तुम्हें। अंदर घुस के देखथन ना। तो संगवारी हो, देख सकत हो, लाइन गोल हो गे हे। 10 मिनट हो गे, 10-15 मिनट, और अभी तक आए नहीं है। लाइट जलत हे, लेकिन अभी डिस्प्ले चालू हो नहीं हे। दे बूंग बांग, बूंग बांग करत हवय। खाली है सीट मन हा। देखा ना कि भाई चालू होई। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ये तो लेटेस्ट न्यूज है। इस तरफ वो है आदमी। ये सब पूरा खाली है, सीट मन देख सकत हो पूरा। तो संगवारी, हमन पिक्चर देख के निकल गए और देख सकत हो एक तरफ का है हमर सीजी लाइव भाई, सीजी नरेश, आप लोग दिखाए थे ना वहाँ। अब ये तरह है पूरा पब्लिक, और ये भीड़ चलते हवय अंदर जा है सेकंड शो बर। 10 संगवारी। हीरो विलन है। देख सकत हो पूरा। फोटो वोटो सब खिंचावत हे। वो तरफ है किशन सेन भैया का भैया दिखाए थे। तो देख सकत हो संगवारी हो, एती पूरा एक्टर मन आहे दे। विलन के जो रोल करे हे तेहू, ये हवय साथ में दे, आप दिखाए थे यहाँ। ये है वेंकटेश्वर टाकीज, ये हमारे किशन भैया। ये हमारे सर मन कुरैशी, मन कुरैशी सर दिखाए थे यहाँ अपन ला। अब देख सकत हो, दूसरा दिन आज है। अब एक तरफ पूरा भीड़ लगे हवय फोटो खिंचाए के, हमन भी फोटो तो खिंचाए थे। अब एक तरफ है एस के गजपाल। ये देख। स्टोरी डाल दे ना। ये मुंडी कर दी से। सबके साथ मनोरंजन कर देता पिक्चर का। ये तरफ एस के गजपाल भैया इंटरव्यू लेवत हवय। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, नरेश भैया, जय राम, जय राम। जय राम, जय। मैं हाँ 12 बजे शो में भैया। एस के गजपाल भाई। सब जन नहीं आया भाई। हाँ भाई, काली वहाँ के रहे। रायपुर। हाँ। संगवारी हो, देख सकत संगवारी हो, हमर एस के गजपाल भैया आहे यहाँ वेंकटेश्वर टाकीज में, भिलाई में। तो कल ये रायपुर के रहिसे, ओकर इंटरव्यू आप देखे हो जरूर। कैसा लगा भैया आपके यहाँ के? बढ़िया है, माहौल बढ़िया है, अच्छा लगिस यहाँ माहौल देख के। और रायपुर में भी माहौल बहुत अच्छा रहिसे, जे हिसाब से फिल्म के क्रेज देखे जाथे, किशन सेन भैया और मन कुरैशी भैया मन के बहुत अच्छा क्रेज है और मूवी भी बहुत जबरदस्त है। धन्यवाद भैया। तो संगवारी हो, बने रहा वीडियो में, चलथन आगे अउ दिखाथन आप मन ला भी। तो देख सकत हव, अब सेकंड शो चलत हे। अभी तक पब्लिक मन ला आप ला दिखाए समय हा सेकंड शो में। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। और ये चैनल में नया हो, चैनल ला सब्सक्राइब कर दो। हमन आए रहेन दूसरा दिन। यही बोलत आज के लिए विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो देखे बर आप सबके धन्यवाद।